अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री दत्त श्री स्वामींचा अत्यंत स्वामी प्रभावी मंत्र आपण आज ऐकणार आहोत चला तर या दिव्य मंत्राला सुरुवात करूयात ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य ृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी समर्थाय आरोग्य आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धनसमृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री यक्कलकोट स्वामी समर्थाय आरोग्य धनसमृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री यक्कलकोट स्वामी समर्थाय आरोग्य धनसमृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री यक्कलकोट स्वामी समर्थाय ृद्धि प्रदाताय नमः श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय धनसमृद्धि प्रदाताय श्री अक्कलकोटनिवासी स्वामी अक्कल समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय

आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय समर्थायसमृद्धिदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री अक्कल कोटि निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन नमः ॐ श्री अक्कल कोटि निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री अक्कल कोटि निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय ृद्धि प्रदाताय नमः श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय धन समृद्धि ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः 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 ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि नमः ॐ ी अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय समर्थायद्धिताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री यक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री यक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ॐ श्री यक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य य नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कल कोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कल कोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन, धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कल कोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ॐ ी अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय समृद्धि ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री यक्कल कोटि निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री यक्कल कोटि निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः ओम श्री यक्कल कोटि निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाതായ नमः श्री अक्कलकोट आरोग्य धन समृद्धि प्रदाताय श्री अक्कलकोट निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदताय नमः ओम अक्कलकोट निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय श्री अक्कलकोट निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः श्री निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय श्री समर्थायद्धि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री निवासी स्वामी समर्थाय धन समृद्धि ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ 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 श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अकलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय श्री अकलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अकलकोटनिवासी स्वामी समर्थाय

ृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय धन समृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय धन समृद्धि प्रदाताय अक्कलकोट निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय धन समृद्धि प्रदाताय निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री निवासी स्वामी आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री निवासी स्वामी समर्थाय आरोग्यधन समृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्लकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय ओम श्री अक्लकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाता अक्लकोट नमः प्रदाताय श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि प्रदाताय नमः ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय आरोग्य धन समृद्धि य नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधन समृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधन समृद्धि प्रदाताय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी स्वामी समर्थाय आरोग्यधनसमृद्धि प्रदताय नमः